श्री विष्णु सहस्रनाम स्तोत्रम शुक्लां वरदरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये यस्य दुरितवक्त्राद्या पारिषद्या परशदं विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं तमाश्रये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्त्यै पौत्रमगल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अविकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने सदैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ओं नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरश्शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत श्रीयुधिष्ठिरोवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं सुबन्तकं कमर्चन्त प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्म सर्वधर्माणां भवतः परमो मदः किं च वन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात् श्री भीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन् नमस्यञ्च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं स्तुवन् नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिगतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवैरर्चेत् नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो मद्ब्रह्म परमं यपरायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्यपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्ति आदियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णु नाम सहस्रमे शृणु पापभयपकं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्ना सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः छन्दो निष्ठुप् तदा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशुद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियोजिते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनामस्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दन षष्ठेति शक्तिः उद्भवक्षोभणो देव इति परमो मन्त्रः शङ्खभृनन्दकी चक्रीति कीलकं शाङ्गधन्वा गदाधर इत्यस्त्रं रथाङ्गपाणिरक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामसामगसामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनकाल इति दिग्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानं श्री महाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यानं क्षीरोदनप्रदेशे शुचिमणिबिलसत्सैकते मौक्तिकानां मालाक्लुप्तास्तनस्तस्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरि विरजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्देन पुनीयादरि नलिनगदा शङ्खपाणिर्मुकुन्दः भूपादो यस्य नाभिर्वेदसुलनीलचन्द्रसूर्योचनेत्रे कर्णावासा शिरौ दौर्मुखमभिदहनो यस्य वास्तेयमब्धिगे अन्धस्तं यस्य विश्वं सुरनरगरगोभोगि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनवभुषं विष्णुमीशं नमामि ओं नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वागारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेदं पुण्डरीकायदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुवीक्षणं सकारवक्षस्थलशोभिकौस्तुभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेमसिंहासनोपरि आसीनमद्भुतश्याममायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ विश्वस्मै नमः ओं विश्वं विष्णुर्वषट्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतकृद्भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः नारसिंहः बभूव श्रीमान् केशवः पुरुषोत्तमः सर्वशर्वशिवस्तानोर्भूतानिर्निधिरव्ययः सम्भवो भावनो भर्तप्रभवः प्रभुरीश्वरः स्वयंभू शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो दाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो अमरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टस्तविष्टस्तविरो द्रवः अग्राह्य शाश्वत कृष्णो लोकिताक्षप्रदर्दनः प्रभुदस्तिकगुप्ताम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राणद प्राणो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः
अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञकृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्मा विश्वरेदा प्रजाभवः अहः संवत्सरो व्याल प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धि सर्वादिरच्युतः वृषागपिरमेयात्मा सर्वयोगविनिसृतः वसुर्वसुमना सत्य समात्मा संवेदः समः अमोघपुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विषयोनिषुजिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणोर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्वानु विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं व्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षसुराध्यक्षो धर्माध्यक्षकृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहः चतुर्दंष्ट्रचतुर्भुजः ब्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदाधिजः अनखो विजयो जेदा विश्वयोनि पुनर्वसुः उपेन्द्रो वामन प्रांशुरमोघ शुचिरुर्जितः अधीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधवो मधुः अदीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाद्युतिः अनिर्देश वपु श्रीमान् अमे आत्मा महाधृदित् महेश्वासो महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धसुरानन्दो गोविन्दो गोविदाम्पतिः मरीचिर्दमनो हंस सुवर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभसुतभा पद्मनाभ प्रजापतिः अमृत्यो सर्वदृसिंहा सन्दाता सन्धिमान् स्थिरः अजो दुर्मर्शन शास्ता विश्रुतात्मा सुरारिः गुरुर्गुरुतमो धाम सत्य सत्यपराक्रमः निमिषो निमिष स्रग्वी वाचस्परिदुदारधीः अग्रणी ग्रामिणी श्रीमान् न्यायो नेदा समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृतात्मा संवृत संभ्रमर्दनः अगः संवर्तको वह्निरनिरो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृत साधु जघ्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकृच्छुजिः सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषाकी वृषभो वृष्णो वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुगो नैकरूपो बृहद्रूपा शिपि विष्टप्रकाशनः ओजस्तेजो दुदितर प्रकाशात्मा प्रतापनः रुद्रस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्बभो भानु शशबिन्दुः सुरेश्वरः औषधं जगदत्सेदु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्य भवन्नाद पवन पावनो नरः कामः कामकृत्कान्त कामः कामप्रदप्रभुः युगाधिकृत युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजितरन्तजित् इष्टो विशिष्ट शिष्यश्च शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रतित प्राणदो वासवानुजः अभानिन्द्रधिष्ठानम् अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दस्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरन्दरः अशोकस्तार शूर शौर्यजनेश्वरः अनुकूल सदावर्त पद्मी पद्मनिवेक्षणः पद्मनाभो अरविन्दाक्ष पद्मगर्भ शरीरभृत् महर्दिरुद्धो वृद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अदुलशर्भो भीम समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः वीक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सखः महीधरो महाभागो वेगवानमिदाशनः उद्भवक्षोभनो देव श्रीगर्भ परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गगनो गुहः व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवः परर्ति परम स्पष्ट तुष्ट पुष्ट सुभेक्षणः रामो विरामो विरदो मार्गो नेयो नयो नयः वीरशक्ति मदान् श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राण प्राणद प्रणव प्रदुः हिरण्यगर्भ शत्रुघ्नो व्याप्तो वायुरदोक्षजः ऋतु सुदर्शन कालपरमेष्टि परिग्रहः उग्र संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावनस्तानो प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूर्धर्मयुभो महामगः नक्षत्र नेमिर्नक्षत्र क्षम क्षाम समीहनः यज्ञ इज्यो महेजज्य क्रतुः सदागतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञोज्ञानमुत्तमं सुवृत सुमग सूक्ष्म सुगोग सुगत सुकृत मनोहरो जित क्रोधो वीर बाहुर्विदार्णः स्वापन स्वविशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सरो वत्सी रत्नगर्भोदनेश्वरः धर्मकुद्धर्मकुद्धर्मी सदसक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः गभस्तिदे मे सत्त्वस्थ सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभौमृतभः सोम पुरुजित्पुरुसत्तमः विनयो जय सत्यसन्धो दार्शाः सत्त्वदाम्पतिः जीवो विनयिदा साक्षी मुकुन्दो मिदविक्रमः अम्बोनिन्दरनन्दात्मा महोन्दिशयोन्दकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिदा मित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्मात्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदृदशान्त्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदीं
गुह्यो गभीरो गगनो गुप्तचक्रगदाधरः वेदास्वाङ्कोचितः कृष्णोदरः सङ्कर्षणच्युतः वरुणो वारुणो वृक्षपुष्कराक्षो महामनाः भगवान् भगः नन्दीवनमालिहलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाकण्डपरशु दारुणोदविनप्ततः दिवस्पृट्सर्पदृग्व्यासो वाजस्परितयोनिजः त्रिसामसामगस्साम निर्वाणं बेचकं पिशक सन्न्यासकृत्यमशान्तो निष्ठा शान्तिपरायणं शुभाङ्गशान्तिदस्रष्टा कुमुदः कुबलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ति निवृतात्मा संशेताक्षेमकृच्छिपः श्रीवत्सवक्षा श्रीवासा श्रीपति श्रीमदाम्बरः श्रीधश्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमालोकत्रयाश्रयः स्वक्षस्वङ्ग सदानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कृतिच्छिन्न संशयः उदीर्न सर्वदक्षक्षूरनीश शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो बुद्धिर्विशोगशोकनाशनः अर्चिष्मानर्चित कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रत्यज्ञोमित विक्रमः कालनेमिनिका वीर शौरी शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशव केशिका हरिः कामदेव कामबालः कामिकान्तकृतागमः अनिर्देश बभू विष्णु वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृत् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजो मघोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाकविः स्तव्यस्तवप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोदारणप्रियः पूर्णपूरयिदा पुण्यपुण्यकीर्तिनिरामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेदा वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना कविः सद्गति सकृति सत्ता सद्बुद्धि सत्परायणः शूरसेनो यदु श्रेष्ठ सन्निवासस्यामुनः भूदावासो वासुदेव सर्वासो निलयो नलः दर्पका दर्पदो दृप्तो दुर्धरो दपराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिरमूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्त शतमूर्तिशदाननः एको नैक स्तवः किं यत्तत् पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गचङ्गदाङ्गदीं वीरकाविशमशून्यो कृदाचीरचलञ्जलः अमानीमानदो मान्यो लोकस्वामित्रोगधृत् सुमेधामेधजो धन्य सत्यमेधाधराधरः तेजो वृषोदुदिधरः सर्वशस्तं प्रदाम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यङ्गो नैकशृङ्गो गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदे समावर्तो निवृतात्मा दुर्जयो दुर्दिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभांगो लोकसारंग सुदन्तुस्तन्तुवर्धनः इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुंदर सुन्दो रत्ननाभ सुलोचनः अर्को वाज सनशृंगी जयन्त सर्वविजयी सुवर्णबिन्दु रक्षोभ्य सर्वभागीश्वरेश्वरः महाक्रदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुद कुन्दर कुन्द पर्जन्य पावनो नलः अमृताशु मृतबभुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभ सुवृद सिद्ध शत्रुजिच्चतुर्धापनः नैग्रोधो दुम्बरश्वत्तच्चाणो नान्द्रनिशूदनः सहस्राक्षी सप्त जिह्वा सप्तैदा सप्तवाहनः अमूर्तिरनगो चिन्त्यो भयकृतभयनाशनः अनुर्बृहकृशस्थूलो गुणभिन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्यास्य प्राग्वं शोभंशवर्धनः भारभृत्कथितो योगी योगीश सर्वकामदः आश्रमश्रमणक्षाम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दयमिदाधमः अपराजितः सर्वसखो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्कोर्क प्रिय कृत्प्रीतिवर्धनः विहाय सद्गतिर्ज्योति सुरजित्विद्विभुः रविर्विरोचनः सूर्य सविधा रविरोचनः आनन्दो बुधबुद्भोक्ता सुगतो नैगजोग्रजः अनिर्विण्णः सदा मर्षि लोकाधिष्ठानमद्भुतः सनात् सनात्तनतमः कपिलः कपिरप्ययः स्वस्ति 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 भुत् स्वस्ति दक्षिणः हरौद्र कुण्डली चक्री विक्रमोर्जितशासनः शब्दाधिका शब्दसखा शिशिर शर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणाम्बरः विद्वत्तमा वीदभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिका पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरका रक्षण सन्दो जीवन पर्यवस्थितः अनन्तरूपो नन्दश्रीजितपन्योर्भयापकः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भुर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुजनाङ्गदः जननो जनजन्मादिर्भीमो भीमपराक्रमः आधारनिलयो दादा पुष्पहासप्रजाग्रः ऊर्ध्वगः सप्तदाचार प्राणद प्रणवप्पनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेगात्मा जन्म मृत्युजराधिकः भूर्भुवस्वस्तरुस्तार सविता प्रपितामहः यज्ञ परितज्ञ यज्ञांगो यज्ञवाहनः यज्ञ पृथक्न कृतज्ञी यज्ञ भुक्तज्ञ साधनः यज्ञान्तकृत्य गुह्य अन्न अन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानुसामगायनः देवगी नन्दन स्रष्ट शिदीश पावनाशनः शङ्खभृनन्दगी चक्री शाङ्गधन्वागदाधरः रदाङ्गपाणिरक्षोभ्य सर्वप्रकरणायुधः सर्वप्रकरणायुध ओं नमः इति वनमाली गदी शंगी शंगी चक्री चरंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवरीक्षितो वनमाली गदी शंगी शंगी चक्री चरंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवरीक्षितो वनमाली गदी शंगी शंगी चक्री चरंदगी श्रीमन्नारायणो विष्णु वासुदेव अवरीक्षितो श्री वासुदेव अवरीक्षितो ओं नमः इति
इदीदं कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यनामशेषेण प्रकीर्तितं य इदं शृणुयात् नित्यं यश्चापि परिकीर्तयेत् न शुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमुत्रे हजमानवः वेदान्तको ब्राह्मणस्वक्षत्रियो विजयी भवेत् वैश्योधन समृद्धस्य क्षूत्रसुगममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्ममर्थार्थी चार्थमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजाः भक्तिमान्य सदोताय शुद्धिगत्कदमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यश प्राप्नोति विपुलं यादि प्राधान्यमेव च अजलां श्रेय प्राप्नोति श्रेय प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजश्च विन्दति भवत्यरोगो दुधिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बन्धो मुच्येत बन्धनात् भयन् मुच्येत भीतस्थो मुच्येदापन आपदः दुर्गा नित्यधरत्याशु पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा यादि ब्रह्मसनातनं न वासुदेव भक्तानाम शुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युञ्जराव्याधि भयं नैवोपजायते इमं सर्वं मदीया न श्रद्धा भक्तिसमन्वितः युज्येतात्मसुखक्षान्ति श्रीधरदेस्मदकीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौसचन्द्रार्कनक्षत्रं कं दिशो दुर्महोदधिः वासुदेवस्य वीरेण विदृतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं सायक्षौरकराक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य चराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धि सत्त्वं तेजोबलं त्रिधिः वासुदेवात्मनज्ञाहो क्षेत्रं क्षेत्र न एव च सर्वागमनामाचारप्रथमं परिकल्पते आचारप्रभो धर्मो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयपितरौ देवा महाभूतानि दातवः जङ्गमाजङ्गमं चेदं जगन्नारायणोद्भवं योगो ज्ञानं तदा सांख्यं विद्या शिल्पादिकर्मज वेदाशास्त्राणि विज्ञानमेतस्तर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथक् भूतान्यनेकशः त्रिलोक्यान् व्यापभूतात्मा भुक्ते विश्वभुगव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णुर्व्यासेन कीर्तितं फडेते इच्छत्पुरुषश्रेयः प्राप्नुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्ष नदे अन्धिपराभवं नदे अन्धिपराभव ओ नमैति श्री अर्जुनोवाच पद्मपत्र विशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामन रुक्तानां त्रादा भवजनार्दन श्री भगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुते एव न संशयः सुदेव न संशय ओं नमैति श्री व्यासोवाच वासनाद्वासुदेवस्य वासिदं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तुते श्री वासुदेव नमोऽस्तुत ओं नमैति श्री पार्वतीवाच केनोपायेन लघुना विष्णुर्नाम सहस्रकं पठ्यतेर्पण्डिता नित्यं स्तोतुमिच्छाम्यहं प्रभो श्री ईश्वरोवाच श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नमैति श्री ब्रह्मोवाच नमोस्तनन्दाय सहस्रमूर्ते सहस्रपराधाक्षि शिरोरुबाकवे सहस्रनाम्ने पुरुषा शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः सहस्रकोटियुगधारिणे नमः ओं नमैति श्री सञ्जयवाच यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूतिर्ध्रुवा निधिर्मधिर्मम श्री भगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः परिभासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाश्च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे आर्ताविशनाशिद्रातपीता कोरेश च व्याधिशो वर्तमानाः सत्कृतनारायण शब्दमात्रं विमुक्तदुःखा सुखिनो भवन्तु कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि ओं नमो भगवते वासुदेवाय।